अरे हाँ त का हाल बा भाई लोग। सारी विरोधी के बजा दिले बाजा हमरे नामो वीआईपी राजा। अरे हम लोग भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार। अरे हाँ अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के एक और ब्लास्ट मस्त रिश्ते फिल्म के सॉन्ग रिलीज के 4 अल्बम जौन गाने के टाइटल बा लौंग लतिया। अरे इ गाना कब तक लगा गौना चैनल पर क तरीके रिलीज करल जाता। गाना कैसा होके बा पूरा फुल जानकारी मिली तो लोग के इ वाला वीडियो में। तो इ वाला वीडियो के शुरू से लेके लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं करने के लिए तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो भाई लोग तो लोग सबसे पहले बता दी कि वाला जौन गाना बा लौंग लतिया इ वाला गाना के लिखले बड़न। अरे भाई लोग धर्म हिंदुस्तानी। अरे भाई लोग गाना के लिखले बड़न धर्म हिंदुस्तानी। बाकी तो लोग इ वाला गाना में म्यूजिक सुने के मिली ओम झा के। अरे भाई लोग म्यूजिक सुने के मिली तो लोग इ वाला गाना में ओम झा के। भाई गाना लिखले बड़न धर्म हिंदुस्तानी और एमे म्यूजिक दिल बड़न ओम झा। बाकी भाई लोग तो लोग बता दी कि वाला गाना बा जौन बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त और बहुत ही झकास होके बा ऐसे सुने में आवता। अरे ये वाला गाना रिश्ते मूवी के बा और सुने में आवता कि ये वाला गाना बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त बहुत ही झकास होके बा। बाकी तो लोग बता दी कि वाला जौन गाना में गइले बड़न भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और कल्पना पटवारी। अरे बोलो भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और कल्पना पटवारी गइले बड़ा लेकिन बाकी बोलो ये वाला गाना के जब रिलीज हुई तो देखल जाए कि ये वाला गाना अगर ये वाला गाना में एक भी हिट लाइन हुई और तो ये वाला गाना वायरल हो जाए। काहे कि एगो हिट लाइन से ये गाना वायरल हो जाला और सबके गाना सुने ला। काहे कि 10 सेकंड के गाना सुने खातिर लोग पूरा सुन लेवला। बाकी तो लोग बता दी कि ये वाला गाना में तो लोग के वीडियो फॉर्मेट में देखे के मिले रति पांडे। अरे बोलो भोजपुरी का ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और रति पांडे तो लोग के वाला गाना में देखे के मिले जौन गाना के टाइटल बा लौंग लतिया। अरे बोले वाला गाना सुने में होता कि यहाँ बहुत ही बेस्ट हुई बहुत ही मस्त हुई। लेकिन जब गाना के रिलीज कर ली तब मालूम चली कि हम वाला गाना कैसन होके बा। अगर एमे एक भी लाइन मतलब हिट पार्ट लाइन हुई तो ये वाला गाना के वायरल हो जाई वही से और सबकी वाला गाना के सुनी। बाकी तो लोग बता दी कि यह गाना रिलीज होके बा सारेगामा हम भोजपुरी पे ना भाई सारेगामा हम भोजपुरी पे नइखे रिलीज होके वाला। ये वाला जौन बा लौंग लतिया ये वाला जौन बा ये वाला एसआरके म्यूजिक के यूट्यूब चैनल पर रिलीज होके बा। अरे बोले एसआरके म्यूजिक यूट्यूब चैनल पर रिलीज होके बा तो लोग वेट कर लेंगे। बाकी तो लोग बता दी कि ये वाला जौन गाना बा 4 तारीख के रिलीज करल जाता। अरे बोलो 4 तारीख के रिलीज करल जाता सुबह 6:30 में। तो लोग गाना का मिस मत कर लेंगे। गाना बतावल जाता कि हाँ बहुत ही बेस्ट बा बहुत ही मस्त बा बहुत ही झकास बा। बाकी तो लोग बता दी कि ये वाला गाना में मतलब काम के लिए बड़ी रति पांडे और खेसारी लाल यादव। अरे बोलो गाना के लिए बड़े भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और कल्पना पटवारी। बाकी तो लोग के वीडियो फॉर्मेट में देखे के मिले रति पांडे। अरे बोलो खेसारी लाल यादव और रति पांडे के ऐसे भी पहले ही फिल्म आ गल बा बहुत ही हिट फिल्म आयल बा रति पांडे के और खेसारी लाल यादव के साथ में। बाकी तो लोग के वाला वीडियो कैसा लगा अच्छा लगा तो लाइक कर देंगे चैनल के सब्सक्राइब कर लेंगे वीडियो के शेयर कर लेंगे। बाकी तो लोग भी खेसारी लाल यादव के फैन बड़ा लेंगे तो एगो अच्छा से कमेंट जरूर करिए लेकिन। बाकी तो लोग भी कमेंट करके अभी बताओ लेंगे कि हाँ का तो लोग रिश्ते मूवी अभी तक देख ले बड़ा लेंगे कि नहीं लेंगे देख ले तो लोग कमेंट करके सब बताओ लेंगे। बाकी तो लोग यहाँ तक वीडियो देखा के बहुत बहुत धन्यवाद। तो चलो फिर मिलता नहीं कोनो अगला वीडियो के